हमारा नाम पड़ी प्रिंस कुमार। आप लोग के एक अपडेट देनी है हम वीडियो के माध्यम से कि पवन सिंह के गाना गणनायक फिल्म पर 25 मई के वाला बा, लेकिन ये डेट गलत बाटे। हमारा तरफ से गलती नहीं है भाई। आप लोग के बता दी कि पवन सिंह के आईडी से जो फेसबुक आईडी बा ओकरा से शेयर कर गया पोस्टर के और कैप्शन में मेंशन कर गया बा कि 25 मई के गाना ना आई भैया। ये गाना 25 मई के ना आई, गाना आई 26 मई के। टाइम हुए बटे सुबह 6:15 एम पर, लेकिन 25 मई के जगह पर 26 मई के गाना आई। यही चलते हमारा दोबारा वीडियो बनावे के पड़त है। माफी चाहत नहीं, हमारा से गलती नहीं किया भाई। आप पोस्टर देख सकत नहीं जो गाना आवे वाला बा लियाइव जाके 103 ऑफिशियल पोस्टर पर डेट के मेंशन कर गया है कि 25 मई के गाना आई, लेकिन पवन सिंह के फेसबुक आईडी से कैप्शन में लिखल गया बा इहो आप देख रहे बानी साफ साफ कि गाना 26 मई के आई। बाकी पवन सिंह के साथ में आवाज सुने के मिली आप लोग के अनुपमा यादव के, और आपके पता बाटे कि पवन सिंह अनुपमा यादव के लगातार गाना सुपर हिट हो रहा बा, एक से बढ़ के एक गाना आ रहा बा। आप जानते बानी कि पियर फराक वाली ऐसा इतिहास बना देले बा कि शायद भोजपुरी में कई दशक तक ये रिकॉर्ड टूटे वाला नहीं है। जी हाँ, इंस्टाग्राम पर 3.2 मिलियन से ज्यादा रील बन चुकल बा इस गाना पर। ये रिकॉर्ड टूटे वाला नहीं है। बाकी कतनो लोग हाला करे, कतनो लोग अपना आप के कुछ बोले, लेकिन पवन सिंह के रिकॉर्ड टूटे वाला नहीं है। बहुत दशक लग जाई और दोबारा का जाने कौन पवन सिंह अहन कि ना अहन। अगर दोबारा कोनो पवन सिंह आवत रहन तबे रिकॉर्ड के तोड़ पैहन। बाकी गाना लगातार आ रहा बा, मूड बन गई बाटे, केहू के कुछ बोले दी। आप जानते बानी कि भोजपुरी इंडस्ट्रीज में चूहा ज्यादा बड़ा सा, कहीं ना कहीं कतरत रहला सो के काम बाटे, लेकिन पवन सिंह के लगातार अलग अलग वेरिएशन में गाना सुने के मिलत बाटे। एकदम दिल गदगद बाटे। आप लोग बताएं जा हमारा कमेंट बॉक्स में कि आप लोग कितना इंतजार करते हैं जा लियाइव जाके 103 गाना के नाम वैसा बाटे कि लिख के ले कि गाना सुपर हिट होके वाला बा। जी हाँ, लियाइव जाके 103 गाना सुपर डुपर हिट होके वाला बा, गारंटी के साथ बाटे। गाना के नामे में इतना जोड़ बा कि गाना असही सुपर हिट हो जाए, जिससे पियर फराक वाली के नामे में जोड़ रहे। और गाना आप लोग के पता बाटे, आप लोग के बीच में बा कि कितना बड़ा इतिहास बना चुकल बा। बाकी ये अपडेट देवे के रहे, एकरा पहले एगो वीडियो अपलोड कर देले रही बड़का बिहारी पर हम पोस्टर के देख के, लेकिन जैसे देखनी है भैया के फेसबुक आईडी ऊपर लिखल गया बा कि ना 26 मई के गाना आई, तो यही बतावे के रहे। बाकी आप लोग अपना भाई के चैनल के सब्सक्राइब करके सपोर्ट करी जा, आपके सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत बाटे। ऐसे कुमार उतरक चैनल जो बा हमारा नया चैनल बा, एक नया शुरुआत के लिए बनी, तो ये चैनल के आप लोग के प्यार के कुछ ज्यादा ही जरूरत बा। बाकी आप लोग के प्यार मिल रहा बा, और खुशी के बात यही बा कि बड़का बिहारी के जो इंप्रेशन डाउन भइल रहे भाई, अचानक ही इंप्रेशन उठ गई बाटे। आप लोग के पता बा कि चाहे व्यूज आवे चाहे ना आवे, हम लगातार मेहनत करत रही, और आपके पता ही बा कि मेहनत के फल बहुत मीठा होला। और मेहनत के फल बाटे कि फिर से इंप्रेशन बढ़ चुकल बा और चैनल पर बढ़िया अच्छा खासा परफॉर्मेंस वीडियो कर रहा बा, और आप लोग के प्यार और आशीर्वाद बनल बाटे। और इहे चाहिए, और ऐसे ज्यादा ना कुछ चाहिए। गर्दा मचैले रहे बा, हमार परिवार 8,000 के बा, लेकिन 8,000 में गर्दा मचैले रहे बा, और धीरे धीरे परिवार बढ़ रहा बा। जी हाँ, सब्सक्राइबर बढ़ रहा बा आप लोग के कृपा से। तो अपना भाई पर प्यार आशीर्वाद बनैले रह जा। अगर फेसबुक पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले। हम धन्यवाद आपके पूरा वीडियो देखा, फिर मिलेंगे अगला वीडियो में।